जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तुलसीदास के चरण कमल को बंदौं शीश नवाय, गुण गावौं सिया राम के, हनुमत होहु सहाय। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। कइसे? हिरण्यकश्यप उसने वरदान मांगे रहिसे, न धरती मरों, न आकाश में, न भीतरी में, न बहिर में, न देवता मारे, न जानवर, न मइनसे कहा। ब्रह्मा कथे तथास्तु, जा। हे नहीं, ओकरो दिमाग हे, ओकर का, तोला वरदान दे हे, तोले ज्यादा दिमाग वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हिरण्यकश्यप, हाँ, मैं तो नी मरंव कहिके अत्याचारी बढ़ा दिस। भगवान अइसे जनम धरिस, त आधा बघवा, आधा मइनसे कहाथे देवता। अउ टाप ले धरिस ओला गा। कहाँ? बीच में डेरोठी में। वाह, मैं वरदान पाहूं गा, कहाँ मरहूं कहा। हाँ, का वरदान पाए हे? न धरती मरों, न आकाश में, त अभी कहाँ? मैं तो तोर कोरा म, हाँ, कोरा म झन मरों केहे। कइसे? पहला वरदान कैंसिल किहिस भगवान। दूसरा वरदान, न भीतरी मरों, न बहिर में, त ओला चौखट में धर रहा। कते कर हवा? ये तो बीच हे दादा। हाँ, एला बहिर कहात ना भीतरी कहात, वो डेरोठी म धर दे। दूसरा वरदान कैंसिल। तीसरा वरदान का पायस रे? न देवता मारे, न जानवर, न मइनसे, त मोला देख मैं का आंव तेला। त अतका बघवा, ये दहा ल देवता कहा चाहे मइनसे। ते तो मिंझरा वाला, हाँ, मिंझरा म झन मरों केहे। कइसे? परपल चीर दिस, पोटल चीर दिस, आप ही रहता है कहिके मर गे बेचारा। कइसे? तब तो सुंदर भगवान के कथा का आयोजन होहे। अब ये कथा हमला प्राप्त कहाँ होइस? इही वेद पुराण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, एकर रचना कोन करे? व्यास नारायण महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास जी रचना कर दिस एकर। अब व्यास कोन हे? विष्णु जी के अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओकरे बेटा के नाम सुखदेव। रचनाकार व्यास नारायण हे, लेकिन बोलथे कोन हे? सुखदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भक्ति, ज्ञान, वैराग अउ त्याग, ये चारों चीज जेकर में विद्यमान होगे, वही भगवत कथा प्राप्ति कर सकथे। भक्ति मतलब, भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब वैराग अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में विद्यमान होगे ना, वही अतका बड़ धर्म का आयोजन कर सकही अउ वही भगवान के प्राप्ति होही कलयुग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलिकाल में भगवान के स्वरूप का हरे? वेद पुराण। धनुष धर के आही कबे त नी आय। कइसे? बांसुरी धर के कृष्ण जी आही कबे ना, त उसन आने वाला नहीं हे, कलयुग हे। अउ आही जाही त देखे नहीं सकस। काबर? ये तो टीवी देखे के आंखी हे, ये दुनिया ल देखे के आंखी हे। भगवान ल देखे बर ज्ञान अउ वैराग्य के आंखी चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, त कोन जनी का रूप में भगवान तोला दर्शन दे दिही, हे नी? कलयुग में वेद सार बताए गे हे, कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। कइसे? ये कलयुग में वेद पुराण अउ भगवान के नाम, इही म तरना हे। हाँ, कलयुग में जोग हवन नहीं हो सके। कलयुग जोग अउ जग नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। तो भगवान के नाम ल जे गाही ना, ओकरे बेड़ा पार होही कलयुग में कहे। हाँ, यज्ञ हवन तपस्या नहीं हो सके। एक दिन तो उपास रबे त व्यवस्था करवाथे आदमी। काली उपास रही त आज कही केरा लानबे गा, हम काली उपास रबो कही। त उपास त तोला केरा से का मतलब हे? कइसे? पहिली हमन फरहर के सोचथन, अंतिम ल। अरे शुरू च ल नी रहे त अंतिम ल सोचबो, त फेर कहाँ बनही? त जोग हवन नहीं हो सके, तपस्या नहीं कर सके आदमी। केवल भगवान के नाम से ही करना हे, अउ ओकरे बर इसमें आयोजन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के नाम ही सार हे, अउ ओकरे बर एक कथा वेद पुराण के आयोजन करे हे। भगवान के नाम लेबो अउ भवसागर से हमन तर जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे राम के नाम के साधन करी, वो अजर अमर होगे। शंकर जी, जरत सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया। कइसे? जहर ल पी दिस तभो बाँच गे, अतका परमान देथे, अतका ल समझव, हे नी? हनुमान जी अपन छाती ल चीर दिस ओ, छाती ल चीरही ते बाँचही। अब मुड़ी ल डोलाव पथरा हो। सुकुरदुम हो जाथो, नावा ए कहे सही। हे नी? नावा नेवा नी कहे सही, अब ये हम नी जानन दई, एकर कइसे गोठ में हव कबो कही। अब दू-दू साल तो हो गे कथा, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हनुमान जी छाती चिरिस नहीं कथे। अउ छाती चिरही ते बाँचही, लेकिन बाँच गे। काबर? हृदय में राम के निवास हे ना, जे राम के साधन कर डारिस, त जम्मो देवता ओकर साधन हो। एक सदे सब सद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके झन के साधन कर ले, ते सबो देवता तोर चरण में आ जाय। हनुमान जी महाराज केवल राम नाम के जाप करिस, अउ का हो गे वो? चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है परसिद्ध जगत उजियारा। है परसिद्ध जगत उजियारा। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एती पाछू डहर ले चुंदी उड़ाथे, पाछू डहर ले हवा लगाय थोरे यार। अब ये डहर एला एकर से मतलब हे ही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गड़बड़ होही, काबर एती पाछू डहर ले परही, तेला परही। सरसर सरसर बाजही। हाँ, तइसे बगल ले दे, हल्का हल्का आत रहे बस। अब मोर पंखा बिगड़ गे आज, हाँ। हव, नहीं तो मैं लगाय रथों एकर, मोला वो हवा के जरूरत नहीं। आजे बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला हॉस्पिटल भेज दे। ओकर हड्डी पसली ढीला हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये वेद पुराण के सार हे। अब एक दिन अइसे समय लग गे, ते वेद पुराण ले एक झन राक्षस, हाँ, जकड़ दिस गा, पूरा ब्राह्मण मन वेद पुराण ल भुला गे, कथा भागवत गुप्त हो गे, ये धरती अंधियार में पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो राक्षस के नाम का नाम रहिस? वो हयग्रीव नाम के राक्षस रहिस ना, ते काकर आराधना करे लग गे? माता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही आदि शक्ति परम, हाँ, अम्बा, इही ब्रह्मा विष्णु महेश ल जनम दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही त अंतिम हे गा। हाँ, मातृ शक्ति से ही दुनिया चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आदि शक्ति मैया के तीन पुत्र होइस, सतोगुण से विष्णु जी, रजोगुण से ब्रह्मा अउ तमोगुण से शंकर जी जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीनों झन ल कहे लग गे, बेटा दुनिया के संचार करा, ते रचना के काम करबे, जतका जीव हे ते बनाय के काम तोर। विष्णु जी ल कथे तोर पालन करता हे, ते पालन करबे सब जीव ल। कइसे? अउ शिव जी ल कहे ते तमोगुण से प्रकट होय, हे नी? तब तोला, हाँ, ये दुनिया के संहार करना हे, संहार करता ते मुक्ति देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे हव माँ, त वो देख डारिस शंकर जी का माता के बीच आँखी में अउ बीच माथा में एक ठन अउ आँखी हे। ओला देखिस अउ कहे लगे, माँ कइसे? ई आँखी मोला दे देते का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी त्रिनेत्र कहाँ प्राप्त होइस? आदि शक्ति से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली शिव जी कर घलोक नइ रिहिस हे बीच माथा म आँखी, माता के रिहिस हे, वो माता के गुण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रलय करे के पावर ओकरे में हे, हे नी? हाँ। त देखे लग गे अउ शिव जी ल कथे, आँखी मोला दे देते माँ, त्रिनेत्र ल। कहे लगे, बेटा, ये दुनिया प्रलय करे के पावर हे आँखी। अब ये आँखी धारण करे बर ना, तो तपस्या करना पड़ही, फालतू में नइ मिले। हाँ, एकर योग्य बनना पड़ही, तब वो मिलही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे हव माँ, शिव जी तपस्या में लीन हो गे, काला पाय बर? वो आँखी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त्रिनेत्र मोला मिल जाय, हे नी? त माता के आराधना करे लग गे। अब ये तीर राक्षस घलो तपस्या करत माता के। देखव, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। ले जगह देख के बइठ। हाँ, काबर मोर डांट में थोड़ा फरक पड़थे गा, बीच में बइठे बर। हे नी, वो दू झन के जगह बर, हाँ, ओमन घबरा जात हे, कइसे करही दई। एको धान ला चपक दी, त हमर गए हो जाए। त टेंशन हो जाथे ना, कइसे करबे? हाँ, आगू लाय कर उसने मन मोर डांट में नहीं, अउ पहिली ल अपन जगह पोगराय के, कइसे करबे? हाँ, अउ संगवारी कहिके मया के मारे मरत हे, उही डटात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आघू जगह पोगराहू दाई हो। आज शुरू हे त बन गे। अउ काली फेर जगह नहीं पूरे उसने, हे नहीं? चल। त गुरु सतमार्ग बताइस, देवता अउ राक्षस मन कोन हे? अरे भाई तो ए गा, दई दू ठन हे, ददा एके ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कश्यप ऋषि अउ दई दू ठन हे, दिति अउ अदिति। हाँ, एक झन महतारी गर्भ से देवता मन जनम लीन, अउ एक झन महतारी गर्भ से दानव मन जनम लीन। एके हड़हेड़ा मुड़ मुड़ाय। वो मरही त वो मुड़ी मुड़ाही वो। अब ददा त एके ठन हे का? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन भाई भाई नहीं पटत हे। देखव, ये सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग में आथे भाई भाई। अभी नहीं पटे वाला बात नहीं, वो सतयुग द्वापर ले नहीं पटत हे। ता भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ सास अउ बहू में होवत हे लड़ाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। कई झन खुश हो जाथे, हमरे घर वाला गाना हे दई। काबर सास अउ बहू पटत नहीं। अउ कहाँ कहाँ आके दुखई हमरे अब्बड़ बखानथे यार। अई नहीं, अई तोला बखानत रहिसे, तोर सास ह तीजा गे रहे ता, एकर मुर्दा निकल जातिस। ये मरतिस ते सबो हमार हो जातिस। देख, सास अउ बहू नहीं पटही त घर बने रही वो। कइसे? सास अउ बहू में होवत हे लड़ाई। त सास अउ बहू मन ह महतारी अउ बेटी बन जाव। कइसे? शादी बर बिहाव हो, काय हो, त कन्यादान कर दिस ना माता पिता ह। त ससुर के गोद में बइठे, अउ जे दिन बइठ गे त काबर बइठे हते? पइसा दिही कहिके। लड़की देखे ल जाथे त ससुर के गोद में नहीं बइठार देथे वो बेटी ला। अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, तुमन नहीं बइठे हो। सब झन बइठे, लड़की देखे ल जाथे त ये देखा, आज ले तोर बेटी रे भाई, ये, अब पइसा देथे। त आजकल हमन धारणा ल बदल डाल, जान बइठ रे, तोल पइसा धरही कथे या, वो पइसा धराए वाला बात नहीं हे, ते आज ले ओकर बेटी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सास ह महतारी बन जाए, अउ बहू बेटी बन जाए, तहन जीवन में चकाचक मजा हे। हे नहीं, बेटी ल जइसे मया करत हस, तइसने बहू ल कर, सब चीज के तू ही करही। कइसे? दुख हे, सुख हे, तेमे बहू ह तोल पानी दिही, हर चीज में तोही ला सेवा करही, तब बेटी ल कम हे का वो? उही तो बेटी हे, बेटी दूसरा घर चल दे बिचारी। नहीं, त साल भर में तीजा आही, तेकर बर अइसे किली-बिली होथे महतारी मन। अउ जीवन भर सेवा करत हे बहू, तेकर बर कोहमो कोहमो। त बहू तोल पानी दिही मरे के जुवान। गलती सास मन के घलो, तुमन ल नहीं कहा, हमर गांव मन ला कहाथन दाई हो। अरे बहू आगे ते बेटी का, अब बेटी के बतौर ते राख ना, तोर काबर सेवा नहीं करही वो। तब बोहो कबे त रोहो पोहो करही वो। हई हमर बोहो के मतलब समझ जाव, घर ह रोहो पोहो हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बहू ल बेटी बना लव अउ सास ल महतारी बना लव, तहन महाभारत नहीं हो। तग सास भाई अउ भाई में हे नहीं होवत हे लड़ाई, सास अउ बहू में तग लड़ाई मच गे हे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये चीज ह खतम करे बर का, ये कथा सुनथव ना, तो जीवन में शांति ल अपनाव, दुश्मनी नहीं अपनाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कथा होथे ओकरे बारे, मन में शांति आ जाथे। ये जगह में बइठे रहबे त कतका मन ह एकाग्र रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ ल टरबे तहन फेर झपा जाथे हो। अई नहीं, अई झंझट हो गे। अई नहीं, आगी बुगी बारबो यहाँ। कई प्रकार के झंझट, लेकिन कथा में बइठे रहबे त मन ल शांति के अनुभव होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जीवन में शांति लानना हे त झंझट ल छोड़े लाग। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। त जीवन में शांति लानना हे त भगवान के अनुसरण करते रहो, कथा भागवत श्रवण करो, भगवान के शरण में रबे ना, हाँ, त तोल शांति के अनुभव हो। कई झन कथे बने बने रथा दीदी, वाह शांतिपूर्वक जीवत हन बहिनी, जोरदार हमर जीवन, मतलब समझ जो भक्ति के निवास हे ओकर घर। आराम से जियत हन भइया किहिस ना, त समझ जाव ओकर घर में भगवान के निवास। कई झन ला पूछबे त बने बने रथस या काला बने बने रबे, हमरे मारे हमन मरत हन ते। मतलब समझ जाव ओकर घर झंझट। कइसे? केवल धन दौलत ह सब चीज के प्राप्ति नहीं कराएगा। घर में सुमति ल बना के रखव, अउ जेकर घर में सुमति हे, पति पत्नी में प्रेम व्यवहार हे, भाई बहिनी में प्रेम व्यवहार हे, परिवार सन, हे नहीं, भाई अउ भाई के बनत हे सुंदर, मतलब समझ जाव ओकर घर सुमति, अउ सुमति रथे तिकरे घर संपत्ति के निवास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त घर में सुमति के स्थापना करव, अउ सुमति रही तिहिचे लक्ष्मी पहुंचथे। त राक्षस गुरु बने हे, ते काबर बने हे? ये राक्षस मन के उद्धार हो जाय। त अच्छा मार्ग बताय, कोन ह? शुक्लाचार्य महाराज। गुरु कभी गलत नहीं हो सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे कोई गुरु हो, ओला गुरु कहाथन ना, तो सतमार्ग के बात बताही तो। बेटा हो, भगवान के आराधना करव, तपस्या अर्जन करव, तपस्या करबे त भगवान फल के प्राप्ति देथे। कृपा करव, भगवान के आराधना करव। सब राक्षस होही तेला शुक्लाचार्य हा भगवान के आराधना करे बर कहे रहिस, लेकिन एमन बर ला पाए, अंते तंते करे त मर। अंते तंते करे बर कहे रिहिस का ओहा? गुरु ह। तपस्या कर, फल अर्जन कर, अउ कर्म अच्छा बन जाही, त देवता संग तोरो पूजा होही। बाप तो एके ठन हे, भले दई दू ठन, लेकिन एके खून के हा तहू मन बने हो। देवता मन के जइसे पूजा होथे, तइसे तोरो पूजा हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो हेग्रीव नाम के राक्षस रिहिस ना, तेला शुक्लाचार्य कथे, आदि शक्ति के आराधना कर, माता के आराधना कर। काबर? अरे दुनिया ला तो उही चलात हे। ये ब्रह्मा, विष्णु, महेश, ये तीनों ला जन्म देने वाली उही हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओकरे आराधना कर, तो दुर्गा जी के आराधना करे लगे। कोन? हयग्रीव नाम के राक्षस। त हयग्रीव के ओकर मुंह कइसे रिहिसे? घोड़ा मुंह सही। अतका हम मइनसे असन, अउ ये पारा घोड़ा मुंह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, घोड़ा मुंह के रिहिस हो, अउ माता के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा जी के आराधना में लीन हो गे वो। त भगवान ओकर आराधना ल पूरा करथे। हव, पशु पक्षी मन घलोक नाम जाप करिन ना, तो भगवान ओकरो बर दया कर दिस गा। महाभारत जब होत रिहिस नी, त एक ठन हाथी के, हव, घंटा ह टूट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काबर टूटिस? भगवान के कृपा से। हव, महाभारत लड़ाई चलत रहिस त अर्जुन बाण चलात हे, उहाँ तो कई ठन बाण चलत हे, दुश्मन डहर ले, कौरव मन डहर ले, फेर पांडव डहर ले, उहाँ बड़े-बड़े धनुर्धारी जी, एक ठन तरकस ले बाण निकाले, धनुष में चढ़ाए 10 बाण, अउ धनुष से बाहर निकले ना, त 1 लाख बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अइसे वीर रिहिन उहाँ। एक ठन बाण तरकस ले निकाले अउ धनुष में चढ़े त 10 बाण, अउ धनुष ले निकले नी त 1 लाख बाण। बादर नी दिखे, अइसने बाण के बरसा। उहाँ एक झन भरदा चिरई हा, अभी जोताय हे ना खेत ह, त ढेला ढेला म लुकाथे वो, ओला भरदा चिरई कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो गर्भवती रहा, भरदा चिरई। अब वो अतका लड़ाई होत हे, ती डहा ले उड़ात जात रहा। अर्जुन के बाण चलिस नी, त बाण घूमत हे ददा, बोय, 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 बोय। हे नी, बाण ह, ओला बता दे, बाण घूमत हे कहि। अइसे बाण घूमत हे, त छुरी कांड़ के कोर में ओकर गर्भ फट गे। हाँ, परिस नी, त चिरिया उड़ात रहा, त गर्भवती रहा, त ओकर गर्भ फट गे, अउ फटिस नी, त ओ गर्भवती रहा, त अंडा ह गिर गे उहिचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरदर चिरई के अंडा गिर गे, अउ उहाँ लहू के नंदिया बोहात हे ददा, कतको ल मारत हे। त लहू के नंदिया बोहात, त ओ लहू बोहात रहाय, भरदर चिरई ऊपर गिर गे, प्रभु, मोर वंश नाश हो जाही, कृपा कर देते। भगवान के आराधना करे लग गे। कोन ह? ओ भरदर चिरई। इहाँ बड़े-बड़े जीव मन नी बाँचत हे, ते मोर अंडा काला बाँचही? त, हव, इकर तो होइस गा, ओ अंडा कहाँ हे त? हाँ, उहिचे गिरे रहिस ओ भरदर चिरई के अंडा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दिन हमन हाँस डारे, हमन कीर्तन ले निकलत रहन धनोरा ले, अउ धनोरा ले अंडा आ रहन तब, हाँ, फोन करिन, त ये नरेश बेंजो वाला आय नी, मोट डांट, हाँ, एकरे चेला हे, वो गुरु हे। त नरेश, हाँ, गुरुजी अभी शीतकालीन छुट्टी हे तब आए। हाँ, आते गुरुजी कही त, वो मोट मोट हे छेवा वाला मन ते मन गुरुजी हेडमास्टर। त मोरो मास्टर हे, मोला सिखोय बर वो मन आथे समय समय में। हाँ, हाँ, बेंजो अंजो बजा देथे। त शीतकालीन छुट्टी हे तब पेल दे हे बेचारा मन, छुट्टी नहीं रही त कहाँ। हाँ, हमन तो पढ़े लिखे मन ला समझात हन, ओमन तो एको अक्षर नहीं पढ़े, तेला समझात हन हमन। अनार क्या चल ऐसे ली, ऐसे कहे। नानमुनी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी वो बेंजो बजात हे गुरुजी, हे नी, ओला, ओकर स्कूल ला मान्यता प्राप्त दे हे गुरुजी मन, शिक्षा में आगे हे लइका मन कही त। हाँ, पूरा आथे नहीं वो कलेक्टर मन टेस्ट करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो टेस्ट करे बर ये मन आथे। समय समय में छुट्टी रथे त पेलथे। त, हाँ। हाँ, वो गुरुजी हे एक झन अउ एक पार वाला ते हा, कन्याशाला के, हाँ, पूरा निरीक्षण करथे वो सब चीज। हाँ, फेर यूट्यूब घलोक चलाथे मोर कैमरा। हाँ, सीजी स्टूडियो कहिके समय समय में पेल देथे गुरुजी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब ओला जानतेच हो, चिमटा वाला। अउ रात भर नी सुते। अच्छा सुते ल धरबे ततकी जान मुसरिया मां बइठे रहिथे। फेर वो कोन जनी का करथे दादा? प्रेम से बोल राधा। इंचे सुतथे वो, अइसे बजात रही, अउ अच्छा संगीत चलही ततकी जान। तुमन देखत रहू एला, देखू अंदाज ही। हम एकर मारे हलाकान हो गे। अउ रात भर जागथे, मंच में सुतथे, त ओकरे बर लाने होने लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये बात हे सुंदर। माता के आराधना करे ला हयग्रीव नाम के राक्षस रहय। ते माता के आराधना करिस तो प्रगट होगे माता जी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हयग्रीव, का वरदान चाहिए बोल। कहे लगे, माँ मैं त्रिलोक विजेता बन जाहूँ। हे नी? हाँ, कहे लगे तथास्तु, जा। अउ इच्छा हे? कथे हव, मैं मरंव झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे लोक नाम मृत्यु लोक हे, मरना च पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिही महाकाली बनथंव, हे नी? हाँ, मिही सृजन करथंव, मिही पालन पोषण करथंव, अउ मिही मुक्ति प्रदान करथंव। कइसे? अभी लोक नाम मृत्यु लोक हे बेटा, हाँ, तोला बनना च पड़ही। हाँ, मरना च पड़ही, ये जगह उसने जगह हे। लोक के नाम मृत्यु लोक हे। ये जनम लेथे ते मरथे, अउ जनम धरे त मरे चला लागे। त मैं अतका तपस्या कर, हव, कतको तपस्या करस गा, लेकिन मरबे, मरना सबले सत्य हे। त एक काम कर माँ, कइसे? हयग्रीव के हाथ में मोर मौत होय, हे नी? मैं हयग्रीव हों ना? हाँ, तो हयग्रीव के हाथ में ही मोर मौत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता कथे तथास्तु, जा, वरदान ल ते मांगत हस, वो देने वाला ज्यादा ज्ञानवान नहीं होथे। भगवान ले ज्यादा दिमाग मत लगा, हे नी? ये कथा म आथन ना, त इहाँ दिमाग लगाबे त नी पास भक्ति ला। मन क्रम बचन छाड़ि चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। भगवान के कथा श्रवण करत हव ना, त ओमे ज्ञान, हव, ज्ञान बधारबे ते नी चले। हव, दीन भाव से भगवान के कथा श्रवण करबे, तब वो भक्ति प्रदान होथे। भगवान कर ज्ञान कहाँ चलही? हे नी, बड़े-बड़े ज्ञानी रहिन ते मन नी चल सकिन, त हमर तुंहर असन मन चलबो? त एकर कर दीन भाव से, प्रभु, ते कृपा करत हस, तिही बोलत हन, हे नी, अउ तोर कृपा होगे त हमन सुनत हन। ए भाव रही तब कथा समझ आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हयग्रीव कहे लगे, हयग्रीव के हाथ में ही मोर मौत हो। माता जी कथे तथास्तु, जा। ये अब मोला मारने वाला नहीं हे, मोर असन दुनिया में अउ कोन हे? मोरे छा हे, घोड़ा मुंह सही हे। अब ये धर्म अइसे कहा, चाहे राक्षस कहा, अइसे कहा, मीच मोला थोरे मारे सकहूं। ये दे, हयग्रीव ही मोला मार सकथे, अउ दुनिया में अउ कोई मोला परास्त नहीं कर सके कहिके अतका अत्याचारी बढ़ गे, तो इंद्रासन ल छीन डारिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रासन ल छीनी, संतुष्टि नहीं मिलिस। हाँ, पद हा, कोई चीज के प्राप्ति होत रथे ना, त मन में अउ तृष्णा जागत रथे। कइसे? ये दे लउ कमा डारतेंव। रबी फसल बोबे तहन, अउ बो देतेंव का 2-4 एकड़ ल, बड़ साल बने होइस। तृष्णा बाढ़त हे, देख। कोई चीज में पइसा लगा दे, ओमे फायदा होगे ना, त ओमे अउ लगाथे आदमी, अउ मिल जाव का। ता सट्टा हो उसने तो जुआ खेलबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, झंडा हे, मुंडा हे, कहे, मड़ई में सब मरत रथे। हाँ, एक घांव 50 रुपया जीतही, बस रे जीते हों रे कही, फेर लगा दिही, 5000 जीत गे, अउ लगाहूं, हार गे। वो 50 रुपया घलोक चल देथे। वो तोरे च नी होय ना, वो जुआ काकरो को। हाँ, जुआ किसी का न हुआ। हे नी, बड़े-बड़े मन, पांचों पांडव मन हा द्रौपदी असन ल हार गे। कइसे? हे नी, 12 बरस बनवास, 1 बरस अज्ञातवास भोगना पड़ गे, ता उसने मन हा हार गे, ता हमन 2-4 एकड़ वाला मन हा टिकबे। कइसे? 50,000 धर डारे तहन बड़ भारी भोंगा चल दस का। वो जुआ अइसे गद्दी हे, ओमे जे लत लग गे ना, त ओकर बबा नी बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। एके झन जुआरी अइसे जे हा इंद्र के पद ल पा गे। इंद्र के पद ल पाइस जुआ खेल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जुआ खेलिस, ओमे पइसा कमाइस, अउ पइसा कमाइस तेला, हाँ, वो अपन प्रेमिका बर एक ठन हार ले डारिस गा, हार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हार लिस, अउ हार ल धर के जात रहय ओकर प्रेमी करा, हे नी, अइसे हपट के गिरिस ते मरे के लइक हो गे वो। वो सोच डारिस, भाई के नी बांचव मैं, मैं मरहूं त कइसे करंव, माला ल त मैं ओकर कर लेगे नी सकंव, त कोन ला अर्पण कर दंव? शिव जी के नाम ले छोड़ दिस ओ माला ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन प्रेमिका बर माला धर रहिसे, वो जुआ खेलिस, जुआ, अउ जुआ खेलिस तेमे पइसा कमाइस तेकर अपन प्रेमिका बर माला लिस गा। अब माला लेके जात रहय ते अइसे हपट के गिरिस, ते मरे के गति म आ गे। वो समझ गे, बस अब मैं नी बांचव, मैं मरहूं। त ये माला ला त मैं ओकर कर नी पहुंचा सकंव, त कइसे करंव? त शिव जी के नाम से, मालिक, अब मैं अतका गलत काम करे हंव, हे नी, लेकिन ये माला ल तोला अर्पण करत हंव, मोला मरना तो हे कहिके, ओकरे नाम से ओम नमः शिवाय किहिस अउ मर गे। माला ल भगवान ला सौंप दिस। ये चित्रगुप्त कर यमराज बइठे रहय, चित्रगुप्त ल कथे, "चित्रगुप्त, काय? ए का पाप करे?" वाह, जीवन में अइसे एको ठन पाप नहीं महाराज, जेला नी करे हो। त देख तो एको ठन पुण्य करवा, ये तो पापे पाप करे हे। एको ठन, अरे एको कनी झांक के देख, त मरे के पहिली 1 मिनट में वो पुण्य कर रहय का, अपन प्रेमिका बर माला धर रहिस तेला, शिव जी ल अर्पण कर दे रहय। ये त का पुण्य करे हे? कथे, एके ठन पुण्य करे हे, माला ले रिहिस अपन प्रेमिका बर, तेला शिव जी के नाम से अर्पण कर दिस अउ मर गे। अइसे किहिस यमराज कथे, "बस बा, एला हमन कहीं नहीं कर सकन ददा।" वो ओतकीच करिस नहीं, तेमे वहा, हाँ, देवलोक जही हे। हाँ, त का पद मिलही? कथे, इंद्र के पद मिलही ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे, शिव जी बर मरत मरत वो माला ला ओम नमः शिवाय कहिके शिव जी ला अर्पण कर दिस ना, ततकी म ओला इंद्र के पद ह मिल गे। नानमुन कइसे? हाँ।